जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव आप मन के चैनल सीजी नरेश। संगवारी हो, मैं हूँ ग्राम निनवा मा, अउ आज वन विभाग के तरफ से छोटे-छोटे जो पौधा होथे, पेड़ होथे, ओकर वितरण करे जात हे। और ग्रामीण हा जो हे आसपास के ग्रामीण, ओमन हा बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे और पौधा या दो-दो ठो लेके जात हे, जेला लगाही और लगाए के साथे साथ ओमा फल भी ओला मिलही और एक प्रकार के वातावरण ला शुद्ध करे बर मदद भी करत हे। तो यहाँ जो वितरणकर्ता हे, उखर मन से हमन हा जानबो कि का कुछ है, कौन कौन सा वैरायटी के पौधा लेके आए हे, जेला वितरण करत हे। सर, आप मन के परिचय दो। हाँ, मैं कृष्ण कुमार साहू, जी। वन परिक्षेत्र बेमेतरा। जी। कौन कौन सा प्रकार के पौधा है, जेन ला ये सरकार के द्वारा, वन विभाग के द्वारा दिए जात हे, एकर बारे में थोड़ा आप जानकारी दो। फलदार पौधा मतलब वितरण करना है, जी। है ना? हाँ। पौधा तुंहर दुआर योजना के अंतर्गत, जी, जी। है ना? हाँ। मतलब हरियर छत्तीसगढ़ करने के लिए मतलब ना वितरण करना है। वातावरण। आप क्या कहना चाहते हैं? ये इसके पौधे से लगाने से जो ऑक्सीजन लेवल है, वो अच्छे कंडीशन में आ जाएगा। लेकिन ये उपयोग करने, किसान के उपयोग में हो तो ना। हो तो। हाँ। जी। मतलब उपयोग भी करो, खाए के मिला है, और सब यहाँ वातावरण के लिए सही, भी। पर्यावरण सही संतुलन प्रदूषण होगा। रोकने के लिए। जी, जी। जी, हाँ। वही है। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। हाँ। बाबा, के ठो ले पेड़ अभी? पेड़ चार। चार पेड़ ले। हाँ। कौन कौन से पेड़ ले? बिही पेड़ है और सीताफल है। हाँ। हाँ। और आम है। आप मन ला आज वन विभाग के तरफ अच्छा लगा पेड़ देवत हे। अच्छा लगा था। एकर पहले कौन कौन से पेड़ लगा रहे? कोई लगा रहे हो? अशोक पेड़ लगा रहे हैं दो। अशोक पेड़ लगा रहे। बता दो भैया थोड़ा। हाँ। बाबा, के ठो पेड़ लेस तैं? मैं अभी रहा ना बाबा, अउ नापत हे। के ठन लेस पेड़? पेड़ मैं पाँच ठो रखे हूँ। पाँच ठो रखे हैं। हाँ, हाँ, पाँच ठिन रखे हूँ बाबा। कैसे लगत हे ये? ओए, बढ़िया लगत हे। बढ़िया लगत हे। हाँ, हमर मन के ठो पेड़ लगाए? अभी तक के तो हम 12-13 ठिन लगा डरे, नरियर के पेड़ लगा डरे, सब लगा डरे। हाँ। हाँ। कहाँ कहाँ लगाए? बारी में लगाए? बारी में लगाथन। बारी में लगाथन। हाँ। अभी कौन कौन सा फल देवत हे आपके जो पेड़ लगाए हे? बिही हे देवत हे। हाँ। छोटे बिही हो गए वो। जी। हाँ। तो अभी कौन कौन सा लेगत हव? अब बिही लेगत हन। हाँ। एक पेड़, दो पेड़ आमा हे। पेड़ दिखत हे। हाँ। ठीक। और ये वाला है। ये जो वन विभाग के तरफ से फ्री में दे जात हे, कैसे टाइप के लगत हे, आप का कहना चाहते हैं? बढ़िया सब, बढ़िया है ना? हाँ। होना चाहिए हर साल। हाँ, होना चाहिए हर साल। ठीक है, धन्यवाद। का नाम है आपके? कुमार सिंह वर्मा। ठीक, धन्यवाद। अउ कौन कौन है? लिमऊ पेड़ नहीं आवत हे बाबा। ए मन बताही ये दे। हाँ, ये का? के ठो पेड़ ले हो आप मन? मैं तीन ले हूँ सर। तीन पेड़? कौन कौन जगह लगाहू एला? घर में लगाहू कि बारी कोलम कोनो जगह? एला घर में लगाहूँ, मतलब बारी में। अउ एकर पहली कौन कौन से पेड़ लगाए हो? अभी तक लगाए हो? सीताफल लगाए हूँ। अच्छा, वातावरण के बारे में का कहना है आपके? जैसे पेड़ लगाए से का फायदा होथे आप लोग? पेड़ लगाए से मतलब शुद्ध हवा मिलथे। हवा मिलथे। वातावरण गर्मी हो गए, बहुत हाँ। पेड़ कटाई होथे, तो ओकर बारे में आप लोग का कहना है? रोकथाम होना चाहिए? होना चाहिए। पेड़ लगना चाहिए ज्यादा? लगना चाहिए। ठीक। ठीक। हमारे साथ में है ये जो गांव के है, जो कुछ महिला मन है, जेन मन भी बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे पेड़ ला लगाए बर, वो मन भी जागरूक है। सिर्फ पुरुष मन भर नहीं, महिला मन घलो जागरूक है। तो इखर मन से कुछ गोठ बात करथन, जानथन। दीदी, कौन सा पेड़ लेके जात हव और ये फ्री में फलदार पेड़ मिलत हे, का कहना है एकर बारे में? हमरा नहीं। कैसे लगत हे? कौन कौन से पेड़ अभी तक लगाए हो आप मन? ये सीताफल अउ जाम पेड़। जाम पेड़। आप कौन सा लेके जात हव? ए, कटहल हे, ये वाला एक। अच्छा, यहू है। आप? ये है, वो का कहिथे, ये तूत है। हाँ। और आंवला है। आंवला पेड़। हाँ। कौन कौन से पेड़ अउ लगाए हो अभी तक क्या? अभी नहीं लगाए भैया, एको पेड़ नहीं लगाए, हाँ। पहली बार लगाए थे। पहली बार। सीताफल है, बताओ। वो में तो ऐसे है ना। पेड़ लगाए से का फायदा होथे, आप ला पता है? हाँ। का का फायदा होथे? ओमा फल उल खाए के फायदा हो जाथे, सब हाँ। चीज। घर में छाँव रहिथे, अच्छा। छाँव रहिथे। हाँ। सुग्घर हवा मिलथे। हाँ। आप का कहना चाहू? पेड़ लगाए से का फायदा मिलथे, का कुछ कहना चाहत हो आप? कि हमारे घर में सहतूत पेड़ लगाए, हम छाया रहते हैं, अच्छे रहते हैं, खाने में अच्छे लगते हैं। जंगल बहुत बड़े काटे जात रहिस हे, तो आपके का कहना है, पेड़ ला काटना चाहिए अपन सुख सुविधा बर कि नहीं काटना चाहिए? नहीं काटना चाहिए, लगाना नहीं काटना चाहिए। हाँ। पेड़ ज्यादा ज्यादा लगना चाहिए। लगना चाहिए। सर, आप का कहना चाहत हो? आप मन, नहीं, उसने पेड़ कटना नहीं चाहिए, लगना चाहिए। लगना चाहिए। आप हाँ। के ठो पेड़ लगाए हो अभी तक? मोर में 60-70 पेड़ लगे। जी, कौन कौन से पेड़ लगाए हो आप मन? ये मुनगा, बिही, अब काला जाम, आमा। पीपल, बर, ये पेड़ भी लगाए जाते हैं बड़े बड़े। नहीं लगाए भाई, पीपर में मरथे कथे त मैं नहीं लगाए। नहीं, नहीं मरा, वो तो सबसे ज्यादा ऑक्सीजन देथे पीपल। नहीं, ये नहीं, वो, हाँ, ये मन ला लगाए मैं। जी। अउ केरा, ये बेल, फलदार, फलदार। अउ कौन कौन से पेड़ अभी लेके जात हो? अभी ये सीताफल है, वो बिही का पेड़ और वो सहतूत। ये वाला। सहतूत। हाँ। ठीक है। तीन पेड़ लेके चलो, ठीक है। आप मन के नाम का है? सवित्री। आपके? दसरी। कुमारी। ठीक। के जात हे, साथ में लगाही घलो और फल भी मिलही और वातावरण ला शुद्ध करही, हवा भी बढ़िया मिलही। तो बस धन्यवाद, जय जोहार। और अइसने ही वीडियो के लिए बने रहो सीजी नरेश के साथ। धन्यवाद। पंचायत।